हाँ। सेप्टिक के चारों मुड़ा। हाँ, हाँ। जइसे सेप्टिक में घुसरे, हवा गर्राइस, ओकर कुत्ता फरफट्टी। काय घर हे वो नहीं मरे। बरबट्टी। नहीं, कोई अब काम बूता बर कइसे रहा तोर बाई हे रे? चाकर चोट्टी। हेलो, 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 कोन जी? हेलो, कोन जी, तैं जी? कहाँ लगा हे भाई? अरे, कहाँ लगे भैया फोन? कोदवा कोड़ाम लगे हे जी। अरे, मैं फुलझर फुलवारी से बोलत हूँ। फुलझर फुलवारी से कोन जी? मैं दिनेश साहू बोलत हूँ। अरे साहू जी, बहुत दिन में याद करे जी। तैं कोन भैया? अरे, मैं नारायण पटेल तांव जी। अरे, अंते बार लगात रहेंव भैया फोन, अपन बाई में लगात रहेंव, तोर में लगे फोन। तोर बाई गाँव गे हे का जी? अरे, गाँव नहीं हे जी, छट्ठी के निमंत्रण में आए हन दूनों झन, त एक ठी अक्षर फरक हे, तहाँ तोर में लग गे फोन। तुमन छट्ठी में आए हो जी? हाँ, छट्ठी में आए हन। कोन गाँव जी? ए दे बैजनाथ जी। हाँ। महूँ छट्ठी में आए हंव जी। त तैं कहाँ हस भैया? भैया नेवता दे रहिसे 8 दिन पहिली। हाँ। बहुत आए हंव जी। त तैं कहाँ हस भैया? नाचा होत हे ना, बताइस कोदवा गोड़ान वाले नाचा लगाए हन कहिके। हाँ, हाँ, हाँ। नाचा देखत हंव जी। अरे, महूँ तो नाचा देखत हंव भाई। एक डहर हो, बड़े बड़े एम्पली माढ़े हे। हाँ, हाँ, वो टूटा सा लेंटर वाले घर में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, मैं देख डरेंव तोला। देख डारे जी। हाँ, हाँ, देख डारे। कति बर हे जी? मैं हे बगल में एक झन टूरी छितरी असन बइठे नहीं, दू तीन झन। हाँ, उंखरे तीर में महूँ खड़े हंव भाई। तैं तो नहीं दिखत हस जी। तोर आँखी कमजोर हे। कइसे करों? एक काम कर। हाँ। तोर आँखी कमजोर हे त तोर बर दवाई जोंग देथंव। का दवाई जी? गौमूत्र पीबे त ठीक हो जाबे। भारी दवाई जोंगे हे भाई। अउ वही 2 साल के कोरोना में वही पी पी के बाँचे हन भाई। त तू माई पीला वही पियत रहे जी? रोज पियन एक सुताई त हम ठीक होवन। ऐसे? हाँ। एती देख। या, आघू में तभो जी। या, भैया, जय राम। नहीं? ओए। त तुमन छट्ठी में आए हो? हाँ, हाँ, छट्ठी में आए भाई। दूनों झन? अरे, दूनों झन आए हन। त अकेल्ला हवस दिखत? अरे, दूनों झन आए हन, नाचा चालू होइस हे ना। हाँ, हाँ, हाँ। त मैं कहेंव नाचा चालू हो गे जी, आ देखे, अइसे कहेंव, फोन लगात रहेंव, तोर भी लगा। ऐसे हे। हाँ। ले ठीक हे भाई, खोजत खोजत भाई पागे। पागे। हाँ ना भाई, भाई ह भाई के सहयोग करथे। करथे, करथे। महूँ तोर सहयोग कर सकत हूँ। जरूर भाई। तोर बाई खोजे भाई। हाँ। फेर ये बात हे जी। हाँ। ना मैं तोर बाई के नाव ला जानव। नहीं जानव। ना मैं ओखर शकल ला देखे हूँ, कइसना हे, कइसना। नहीं देखे। हाँ, नहीं देखे हो जी। हाँ। नाव गाँव बता दे, तब हूँ खोजे लाग हूँ भाई। त नाव बताए परही। हाँ जी। ऐसे। अच्छा, तोर बाई का नाव हे? पार्वती। अउ तोर सास के? दुरपति। तोर ससुर के? करोड़पति। तोर सारा के? लखपति। अउ तोर का नाव हे जी? राष्ट्रपति। नहीं रे, तुमन सब पूरा पति खानदान के हव। एक पति खानदान के हो। हैं? साहू। अलग-अलग खानदान होथे जी। हाँ। जैसे राजीव गांधी, इंदिरा गांधी, सोनिया गांधी, बिकट दिन राज चलाई। चलाई। अब काखर नंबर आहे? अब वो बाबा का याद रहे। मोदी सरकार के। मोदी तभे कहिथे रे, ना खाऊंगा ना खाने दूंगा कहिथे। काला? सेप्टिक म लिख देथे, ना खाऊंगा ना खाने दूंगा कहिथे। 12,000 निकलथे। 12,000 निकलथे। ना सरपंच खा सके, ना पंच खा सके। सही बात है। लेकिन मोर गांव सरपंच खा दिस रे। तोर गांव के हे? आधा पैसा खा दिस। आधा मतलब 6,000? 6,000 ला खा दिस। हाँ। त 6,000 में कतका सेप्टिक बनही? अब 6,000 में आधा बनही जी। त हमन बैठन त हमर मुंडी दिखही। नहीं रे। नहीं तो यार, हम बैठे त मुंडी नहीं दिखही। ठीक है। अतका रात दिन कमावत हस, त कम से कम तय पूरा कर लेते ओला। का करबे कि अपन बाई लुगरा चारों मुड़ा ढांक दे। हाँ। सेप्टिक के चारों मुड़ा, हाँ, हाँ। जैसे सेप्टिक में घुस रहे हैं, हवा गर्राइस ओकर सुट्ठा उड़ा। त अतका ओरिजिनल दीवाल ला काबर लगाए रहे? का करबे, तेली त मोरी साहू तारे बाबू। हाँ, हाँ, हाँ। चिट होथे कहिथे। हाँ, हाँ। ए पार के सिक्का धर रहा 10 रुपया। जेब में। जेब में। हाँ। वो जेब भर थोड़ा सोन हो गए। हाँ। जैसे सेप्टिक में घुस रहे, वो सिक्का टप ले खोल खम के गए। हाँ। तीन, तीन, तीन देखे कोनो मत आवे कि ते। हाँ। हाथ ला डारे खोल खम गए, एक मुठा पैसा मांगे। नहीं रे, त पूरा हाथ खराब ही हो, किस होई थी? थोड़ा पिंगरा, पिंगरा होई थे। निरमा म साफ करे त हम उज्जर हो गए। अच्छा, त नहीं जी, त तुम कहाँ ले आवत रहे? दो घंटी। कहाँ आवत रहे? फरफट्टी। काय घर है वो नहीं मरे? बरबट्टी। नहीं। अब काम बुता बर कैसे रहा तोर बाई हरे? जांगर चोट्टी। जांगर कैसे ना दिखे जांगर चोट्टी? अभी धान रोपा लगे चलत। चलत हे। माथा पिरावत हे कि सो के काम के ओढ़ा मोला कथे जांगर चोट्टी। एहू मन हुआ है दो चार झन टूरी मन जांगर चोट्टी। नहीं जी, ठीक है, जांगर चोट्टी रहे चाहे कुछ रहे। कुछ रहे। अरे अपन है अपने साथ भांवर बड़े बिहाइए। बिहाइए। जब ओतका दूरिहा में 70 किलोमीटर ले आगे, आगे। त रोड में छोड़ के कहाँ के रहे? ए, दे पथरिया चारू भट्टी। यही मतलब बिगड़ के ना, एकरे सेती हमर महिला दाई मन ना, ये दारू भट्टी बंद करो कहिके आंदोलन निकालथे। हमार डहर तो का कहे जानथस? एक तो दारू, मउहा दारू फेंक दो, ये पूरा महिला मन लाइन से लगे रहे गांव मन में। लगे, लगे हैं। है ना भाई? भैया, हैं? मैं रात भर जाना है और भैया मन घर जाना, साहेब बंदगी वाले मन। हाँ, हाँ, हाँ। एको कप नहीं पी के, एक को वाले रवाना तमाकू पी के नहीं। तो दोनों झन पीथे रे। अरे, आधा आधा लगे हो रे। भैया, धन्य हमर भाग ले जी। धन्य हमर किस्मत हमर भैया। चलिए, आज यहाँ दोबारा फिर से नंबर लग के। नंबर लग गए, अही स्टेशन। अही स्टेशन है। अउ वही गाँव है। यही गाँव है। अउ वही तरैया पार है। पार है। अउ वही दुकान है, चॉकलेट मिलथे, आज नहीं मिलत है। आज नहीं मिलत है। भैया, भगवान के जयकारा हो जाए मोर भाई। सही बात है जी। हमर आवाज आज कतका खुशी है आज भैया मन ला। खुशी की बात है मोर भैया। देखे हस खात रहे तनका बेर का सजात रहे। देखे, देखे। का लिखा रहिसे? ओमा लिखा रहिसे, हैप्पी बर्थडे। अइसने लिखा रहिसे। मतलब? मतलब होथे 12 महीना मनाथे बर्थडे। जन्म तिथि। दूसरैया छट्ठी रे। छट्ठी। बहुत दूसरैया छट्ठी है। ऐसे। भैया, धन्य हो शामिल, हमू मन ला शामिल होए बर मिलिस। मिलिस ही है ना भाई? भैया। भैया। ओए। प्रेम से पहली भगवान के जयकारा बोला, त रात भर हंसी मजाक तो है ही छे जी। चालू छे। है ना भाई? चला। संगी मन, संगवारी मन, दाई मन, दीदी मन, छोकरी मन, छोकरा मन, डोकरी मन, डोकरा मन। माथे तो कहूँ हंसा तो सुबह डोकरी डोकरा कहा। कहूँ ला साथ के मोर दाई ये छोकरी छोकरा कहा था, डोकरी डोकरा हो गई। भैया, सही बात कहे हैं जी। काबर बताओ? अरे छोकरी मन ला, छोकरा मन ला, सब ला बढ़िया कहे हैं। कहे हैं, हमार दाई नहीं बैठे, कहूँ नहीं कहते हैं। ते भड़ुआ जोक्कड़ मन हमला नहीं खाई रे, गारी दे। तो मैं कहे छोकरी छोकरा, आखिरी में डोकरी डोकरा। भैया, अरे वही मन हमार बर साक्षात देवी और देवता है जी। साक्षात। आदमी बड़े बड़े तीर्थ यात्रा जाथे दिनेश भाई, कहाँ काशी, मथुरा, वृंदावन, अब ये अयोध्या में अतका भीड़ लगे है, अतका भीड़ लगे है, लगे है। अब हमार नसीब में नहीं लिखे, कारे हमला नहीं मिले जाए। भैया, तो बड़े बड़े अयोध्या हमार बर यही मथुरा, यही काशी, यही अयोध्या है जी। देवी देवता मन विराजमान है, देखो। हवय, हवय। दुर्गा मैया, लक्ष्मी मैया, हाँ। पार्वती, अब ये गौरी मैया, हाँ, हाँ। ये मंदोदरी दाई। मंदोदरी दाई है, नानमुन नो है जी। वो है माता जी। इखर ले बड़े माता है रे। वो है माता है। नो है। केहू मन बैठे, विराजमान देखत है। गजानन स्वामी, शंकर भगवान, ये दे विष्णु भगवान, अब ये दे ना रावण भगवान। रावण ह भगवान नो हे जी, वो ह विद्वान हे। अच्छा, मंदोदरी के नो हे? हर पत्नी बर पति भगवान हे, वो अलग बात हे। चला, जोरदार जयकारा लगा। चलो, जतका झन आए, हमर दाई मन, हमर दीदी मन, हमर भैया मन, हमर ले बड़े बड़े सियान मन, छोटे छोटे लइका, संगवारी, दोस्त, यार, भाई मन, ये सब झन ला हमर छत्तीसगढ़ी नाच पार्टी धरती जागे फूल परिवार की ओर से सादर सादर प्रणाम हे, आप स्वीकार करिहव। काबर देखत हव आप मन के बीच में लइके लइका आए हैं नाचा देखाए बर, गलती हो जाए ला माफ करिहव। रात भर हंसी मजाक से भरपूर आप मन ला देखाबो। मस्त जतका झन बैठे तेन बैठे रहे, कोनो घर मत भागो। अरे कोई नहीं भागे। भागे ना? जोरदार ताली। चलो। चलो। जोरदार ताली लगाना है। रुक, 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 रुक। ए, रिमोट का सिलाई हो गया। हाथ से ताली लगाना है और मुंह से जयकारा बोलाना है। और माछी मच्छर ला के चटनी पीस के खाना है। नहीं रे। कल दावत देखा था, कई झन मारत हे और सुनत चले जावत। अब ये देखे, एक झन माता राम ऐसे मारत रही, कैसे? एक घड़ुआ है कि सब ले सुनत। कैसे करके हो जाथे जी, है ना भाई? तो चलो, जोरदार ताली ऐसे लगाना। जोरदार ताली लगाना है, ऐसे जोरदार ताली लगाना है, जब खटिया में सोए हो भड़भड़। अरे! तैं मार खवा देबे। अरे वो कतका सुघर बिचारा सोए होही, पंखा लगाए, कूलर चलत तो है। वो देख, आए आवत हे, देख के रहिए, हम पर पाँच पर आवाज गलती कर दे भाई। खून मताए दादा, हमारे इनके कमरों में घुसा दे भाई। भैया, ए बैजना के मोला चिन्हा दे दिस, पता नहीं कतका दिन मैं हमेशा है। जरूर भी चाहे। तो जोरदार ताली लगा। चलो, जोरदार ताली लगाना है। ताली, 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 ताली। बोल दुर्गा मैया की, भगवान की, बलि की, संत समाज की, लंबोदर स्वामी की, बोल दे दरुहा मधा की। दोनों दरुहा में तो जाए के तिया रे। नहीं जी, अतका जोर जोर से मैं जयकारा बोलाएंव, सब व्यर्थ हो गए। काबर? अरे, कोनो दरुहा मधा जय बोलाही भैया। दरुहे मन हे त सरकार ला चलावत हे। अगर दारू नहीं पीतेन त भट्ठी कहाँ से बेकाती? हाँ, हाँ। अउ चखना ला नहीं खातेन त लइका मन घर पलतीन कैसे हे? बड़े बड़े चखना दुकान खुले हे। खुले थे। वो चखना वाले दुकान भैया दारू पी के, हाँ, छोटे छोटे। कहूँ दारू पियत तो देखा था। भैया, हाँ? ये दारू भट्ठी ला तो दरुहे मन चलावत हे, मतलब। सही बात है जी। अरे, कहे भैया, दरुहा मधा की जय कहे। ठीक है जी। भैया। बोल शंकर भगवान की। जय। अरे, अरे, बोली रे। पवन सुत हनुमान। भैया, ओ, ये चालू है, चालू है भैया। ओ।